का बोलथे, मुर्गी पहले आइस धुन अंडा पहले आइस, बतावा मोला। मुर्गी। मुर्गी कैसे आए? दौड़ा दौड़ा। वाह दीदी। हाय, इतना सुकून। ये काली माता। संगवारी हो। और बने रहे तो वीडियो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? तो चलिए शुरू करते हैं। कैसे हो दाऊ हो? जय जोहार, राम राम। आज के मोर नया ब्लॉग में स्वागत है। काबर कि अभी मैं सो के उठे हूँ और रात को जगे उगे ल पड़े तेकर चक्कर में। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। बहुत नींद लगत रहिस हे और अभी भी नींद लगत हे, सो के उठ गए मैं। और मोर कपड़ा में जज मत करा, काबर कि भाई हो, मैं कपड़ा कुछ भी पहनता और काबर गरीब भी हूँ, तो कपड़ा में कुछ भी पहन लेता हूँ, कपड़ा मोर जज मत करा, ठीक है। और देख सकत हव, इमन का करत हे, देख तो देख ना, उठ, उठ, ये छेदत हे हंसिया में, देख कटोरी ला, और ये देख का कर दे, ए। हाय हाय, इतना सुकून। बाबू, पीछे का करत हे? ए, मत, मत, भागे लगले, मार डर पे का है? हट। साले। मत। तो देख सकत संगवारी हो, अम्मा पानी पियत हे और इमन तो खेलत रहिस हवय और ओला कटोरी हे, तेला छेदत रहिस हंसिया म। और देह मुड़ डरे फूल म, वो माटी उटी खाथे बहुत। तो मैं आप मन ला लेके चलहूँ ओती बर, तो बने रहे वीडियो में। देख सकत हो, मैं आज यहाँ फिर छोटे छोटे बच्चा मन तीरा सामने है, देख सकत हो दे। तो मैं चल के आप मन दिखात हूँ। कन्या कुदा खेलत ही मन तेला, और काली माता। और देख सकत हो, ये भांचा, कैसे भांचा? का करत हे? कैसे? का नाम है तोर, बताना। तो संगवारी हो, उसो उठे देखत सकती है रे। और इमन देखत हे, ये खाए पिए बनाना तू है ना? का का खा बताओ? हैं? खाए पिए बनाना तू है? हाँ, ये छुट्टी है, छुट्टी। ये कैसी छुट्टी? तो तुमन खेला अपन। तो देख सकत संगवारी, एक कोन क्रिकेट खेलत हे और कोन याद करत हे, अम्मा के पास आगे घर आई मन कबड्डी खेलत हे, देख सकत हो कैसे खेलत कबड्डी। कबड्डी खेलत हे, देख सकत हो इमन। कैसे है तू? हाँ, कबड्डी खेलत हे। नहीं चला खेला तुमन, मोर नहीं खेला। हाँ, देख सकत हो संगवारी बैठे ही मन ह और मैं लगा, और वो तो नीलम हो 200 शर्ट करे। आ नीलम, हाँ। चला। वो तो देखा कैसे, और देख सकत हो कबड्डी कैसे खेलत हे। तो बनी रहे संगवारी हो वीडियो में, महू खेला कबड्डी खेलत हे, सामने दिखात हव अम्मा ला, देख कैसे खेलत कबड्डी। एक बार आप बने रहे वीडियो में, बहुत मजा आने वाला है आज की वीडियो में। देख सकत हो, और वो बैठे हे, मैं तो सामने मेरे पास बैठे हूँ और यही ला देख सकत हो। तो संगवारी हो, दू झन लेके आ गए हैं और मैं बैठे बैठे देखत हे, अंपायर करत हूँ और ये जात हे, ईसु भाई जात हे, ईसु चल जा। देख सकत हो, ये आगे संगवारी हो। पृथ्वी के हे, पृथ्वी डीजे के हे, देख सकत हो आप। देख बोल बतात ही मन ह, देख सकत हो पृथ्वी डीजे हे। अच्छा था। बस, हवा निकल गई। देख सकत संगवारी हो, पृथ्वी दबका गे और एक पॉइंट पा गे मन ह और बने रहे तो वीडियो में। मैं एक घर लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? रेफरी करत हूँ एकदम अंपायर बन के, और वो पार के एक झन बचे हवय, देख सकत हो। और ये कालू बोस जात हे, मोदी, मोदी, मोदी सरकार जात हे, देख सकत हो। और ये कालू जात हे, दू कालू होके जात जात, एक झन ओ पार के कालू, एक झन ए पार के कालू, देख सकत हो। जावा दोनों झन, देख सकत हो कैसे करत हे। देख सकत हो। कैसे पकड़त हे। आगे एक पॉइंट पागे संगवारी हो, त बने रहे वीडियो में। मोर तीर बैठे देख सकत हो, ये है, और ये है मोर बाउंसर है, देख सकत हो, मोर तीर बैठे है। और मैं बहुत बड़ सेलिब्रिटी एकदम बन गया हूँ। और मैं बहुत बड़ सेलिब्रिटी एकदम। मारपीट मारे से देखल छी, तीन खेल बाउंसर रखे रखे हो, दू झन है, देख सकत हो। तो देख देख टाक के मतलब पंगल है संगवारी हो। मजा आता दिखल सवाल पूछा, देख सकत हो सामने नोनी मन तीर, नान मन तीर, अब इधर तीर सवाल पूछा, देख सकत हो। ये बतावा मोला, ये बतावा, तो सब झन बता, ठीक है? हाँ। हैं? ये बताओ पहली, का बोलथे, मुर्गी पहले आइस धुन अंडा पहले आइस, बतावा मोला। मुर्गी। मुर्गी कैसे आए? दौड़ा दौड़ा। वाह दीदी। दौड़त, ले ते बता तो, ते बता तो पल्ली, मुर्गी कैसे आइस हे? अंडा दे बर आइस हे। मुर्गी पहले आइस धुन अंडा पहले आइस, बता तैं मोला। मुर्गी, अंडा। तैं नीलम बता। देखा आपने लापरवाही का नतीजा है। मुर्गी ना, मुर्गी ना। देख सकत संगवारी हो, तो आप मन कमेंट करके बताहा का चीज आइस पहली तेन ला। और इमन तो सब जन खेलत रहिस हे, मैं हा तो रुक गे। चला खेला तुमन, कन्नी कुदाल खेला। तो देख सकत हो, अउ ये आधा घंटा हो गे संगवारी दाम दे, तेखर पादी नहीं छुटात हवय। हाँ, देख सकत हो। कौन हैं ये लोग, कहाँ से आते हैं ये? तो संगवारी हो, बने रहे वीडियो में। वीडियो कैसे लगत हे, आप मन जरूर बताहा। तो मैं एती बर घूमे ला रहे, अमोल जाल परत हे घर, काबर कि घर एखर सेती जाल परत हे, मोर बसंती लेके नहर पास बुलात हे, काबर कि पापा ह वहाँ कांदा वगैरह खने हवय, कांदा, जिमी कांदा जो बोलथे, ओला खने हवय, तो लेके मैं आत हवं। तो बने रहे वीडियो में। अब मैं चलता हूँ घर अपन बसंती लेके, तो फिर मिलथन आप मन ला। मैं पहुँच गया घर और ये देख सकत हो मोर बसंती खड़े हवय। तो फिर आप मन ला फिर मिलता मैं हा, और मैं जहाँ लेके नहर पास फिर बताया हूँ आप मन ला, जैसे कि मोला वहाँ से लेके आना है मैं, कांदा लेके आना है, सॉरी, कांदा लेके आना है मोला। तो फिर मिलथन, हमन चलथन, तो कोई लेके जाल परही, तो बने रहे ब्लॉग वीडियो संगवारी हो। और जैसे कि मैं गाड़ी लेके निकल गया हूँ और मैं जाता हूँ तरिया पास, यहाँ से 500 मीटर लगभग लगभग। फिर वहाँ मैं जाके बाद मिलता आप मन ला, देख सकत हो आप मन ला व्यू दिखाता मैं एती बर के। अरे हुआ, आप मन देख सकत हो, मैं आगे घर और ये हवा लगभग लगभग 10 से 12 किलो कांदा है, जिमी कांदा। और ये ला जैसे कि दीपावली वगैरह होथे तो मेन के लिए बनाया जाथे सब्जी। और ये मा आधा आधा हिस्सा है, काबर कि एला मतलब कि अधिया मतलब ये दूसर के पास से खन के लाए हवय, तो पापा खन के मतलब खनी से मैं लेके आए हूँ। और ये देख सकत हो। और आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे जरूर कमेंट करहा और बताहा। और कौन से टॉपिक में बताऊँ आप मन ला, मैं बोलता हूँ कि डेली कि वीडियो बनाता हूँ तो कमेंट वगैरह कर देकर कौन से टॉपिक में बना वीडियो वगैरह के, तो आप मन बताओ नहीं। लेकिन ये इस बार जो वीडियो रही आप मन देखा तेन में कमेंट जरूर करहा, बताहा टॉपिक, वो टॉपिक के हिसाब से मैं वीडियो वगैरह बनाहा और सपोर्ट जरूर करे करा। तो आज की वीडियो कैसे लगिस हे आप मन जरूर बताहा संगवारी हो। के लिए इतके हे, तो जय जोहार, राम राम संगवारी हो, मिलथन नया ब्लॉग में। दादा।